हेलो गाइज, कैसे हो आप सब? व्लॉग की शुरुआत होती है भाई प्रीत की पूछी के साथ। सुबह सुबह का टाइम था, प्रीत के पापा जो है रेडी हो गए थे ड्यूटी जाने के लिए। और रुक तो जा, आप कहाँ जा रहे हो? मैं जा रहा हूँ ड्यूटी पे। तो मैं ड्यूटी पे जा रहा हूँ, आप थोड़ी जा रहे हो। पारी कर। चल, पारी करो तो फिर मैं जल्दी ड्यूटी से चीज लाऊंगा। अब बोलो, ऐसे बोलो, चलो। अब क्या चीज चाहिए, अब ये बताओ। अब बोलो, चलो। चलो, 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 चलो। चले? अरे बोल तो दे एक बार, एक बार कैमरे के सामने लो, चलो। इसने अपने पापा के जाते फिर अपने सारे खिलौने खिंडा दिए थे। फिर बैठ गए स्लैब पे। इतने एक बार उठने के बाद यो स्लैब पे नहीं बैठे, इसके सब्र सा नहीं आता। मैं बोली के तेरै चोट लगी, पर इसने मेरी बात नहीं मानी। पता नहीं इन्हें के दिखे इन चिमटे अर तवे गेला, एक बार यहाँ तो यो बैठा ही बैठा है। फिर इसने सारे खिलौने खिंडा रखे थे, मन्नै बका बकू के। फिर इसते कही के इन्हें सारे ने उठा उठा के ने अंदर रखा, जहाँ तै तू इन्हें लेके आया। फिर इसने मेरी बात तो मानी थी, इसने बेचारे ने सारे उठा उठा के फिर इकट्ठे कर दिए। इन्हें बस काम बढ़ाण से थी मतलब रहा और कुछ नहीं। फिर मन्नै संगवाए भी इस पे के तन्नै खिंडाए तो तू ए इसने उठा के ने अंदर रखा। फिर इसने सारे बेचारे ने लटक पटक के ने फिर सारे इसने इकट्ठे कर दिए थे। काम कुम करके ने मैं चली गई थी छात पे। इसने पता चल गया कि मैं चली गई छात पे। मन्नै पता था कि यो काम बढ़ावैगा। फिर यो मन्नै बका के ने भेज दिया नीचे कि नीचे तेरे शूज और कच्छी है नीचे, वे गिल्ली हो रही है, तू उन्नै उठा के ले। फिर यो उठा के ने ले आया कि चल इन्हें सुखा दूँ। फिर यो बोला कि सुखा दो, इशारा करके मेरे तै बोला कि सुखा दो। फिर यो मन्नै नवा दिया था, नवा के बिठा दिया बेड पे। फिर यो बोला मेरा मोगली चला दे, फिर मैंने इसका मोगली चला दिया। और यो पहर के कपड़े कुपड़े यो बैठ गया था टीवी के आगे। तो गाइज, मैं चला के इसका टीवी, मैं चली गई थी नीचे। इसने की टीवी देखना था, यो पहुंच गया पीछे पीछे फिर मेरे नीचे। यो ले रहा था हाथ में कैंची। मैं इससे कह रही थी बार बार के दे दे मेरे तै, तेरे हाथ में लग जावेगी, पर यो इसने मेरी बात नहीं सुनी, इग्नोर करके ना उल्टा ही चढ़ना शुरू कर दिया। और मेरे तै दिखावा, मेरे कैंची चिढ़ावा मन्नै कि मैं कैंची ले रहा हूँ हाथ में। फिर बका के हमने बुलाया नीचे, हमने आने के बाद दे दिए फिर इसतै रसगुल्ले, इसने खाने शुरू कर दिए। थोड़ा सा खावा, थोड़ी सी एक्टिंग तार। फिर प्रीति दीदी बैठी थी, प्रीति दीदी बोली कि ले मैं भी खा लूँ। इसने खाना शुरू कर दिया, इसका उठ गया छो कि मेरे क्यों खाए। फिर यो रूस का पड़ गया नीचे, रोना शुरू कर दिया कि मेरे रसगुल्ले क्यों लिए। फिर मैंने यो बकाया कि मैं तेरे तै और दे देऊंगी, पर इसने तो ना गंगा बहा दी रो रो के ना, इतनी मोटी मोटी आंसू काढ दी। फिर मैं इसने और दे के आई। थोड़ी देर बाद आ गया था अंजलि का फ़ोन, उसकी थी चैंपियनशिप, वो जा रही थी पंचकूला। फिर यो बोला कि मेरी बात करवाओ, इसने फिर रोना शुरू कर दिया कि मेरे हाथ में फ़ोन दो कि मैं बात करूँगा। उससे एक्टिंग करके दिखा लग रहा है। फिर इससे हमने फ़ोन दे दिया, फिर इसने एकांत में जाके ना बात शुरू कर दी करनी। जुकर बड्डे बड्डे करा करे ना, बैठ के ने तकिया लगा के ने, और फिर बात करनी शुरू कर दी। तकिया लगा के ने उस पर फ़ोन रख के फिर बात शुरू कर दी अंजलि तै करनी। अंजलि तै बतावे कि मेरा मार दिए थे आज इनने, उसके आगे सिफारिश लगा रहा था। तकिया लगा के ने फ़ोन उस पर रख दिया था इसने, और फिर बात शुरू कर दी थी करनी। अंजलि बोली कि मेरे तै डांस करके दिखा दे वीडियो कॉल पे। फिर इसने उस तै डांस करके दिखा दिया। पूरा राजी हो रहा था अपनी बेबे तै बात करके ने, डांस करके दिखा लग रहा था उसके आगे, फ़ोन के आगे। फिर वा बोली कि मेरे तै पूछी दे दे एक। फिर इसने उसते तो गली में तो आवाज आई चूड़ी वाले की। मम्मी बोली कि मन्नै तो चूड़ी लेनी थी। फिर प्रीत पहुंच गया उसने आवाज लगाण। वहाँ मिल गई एक दादी। फिर इसने पैर छू के ने उस पर आशीर्वाद ले लिया कि इसकी बहुत बढ़िया आदत है भाई, कोई भी दिखेगा तो उससे पहला राम राम करेगा। हम गली में उसका इंतजार कर रहे थे क्योंकि साइड में जो पड़ोस वाले थे वे चूड़ी ले लग रहे थे, मैं और प्रीत बैठे थे गली में। फिर वो आ गया हमने देख के ने के आवाज़ लगाऊँ थे। फिर मैंने मम्मी थी कड़े लेके गई अंदर, मम्मी ने बाहर नहीं आना था इसलिए मैं अंदर लेके चली गई थी। फिर मम्मी का साइज़ नहीं मिला, फिर इसने थोड़ा सा बड़ा साइज और दिखाया। फिर वे मम्मी बोली कि ना, ये तो चमकने है, ये नहीं पहरूँ मैं तो। फिर शाम का टाइम हो गया था, सॉरी के साथ मैं इन्हें लेके चली गई थी छात पे खिलाण तई। एक बार यो उसका मारा है, एक बार प्रीत उसका मारा है। इनकी मस्ती शुरू हो गई थी दोनों की। एक बार वो लगावे, एक बार वो लगावे, और पूरा राजी हो रहा था मार मार के ने। उसका मारा है, सौर्य एक्टिंग करे हंसण की। फिर यो चढ़ गया सीढ़ी पे, मैंने देखा लोहे की पाइप ले रहा था हाथ में। फिर मैंने इस पे तै वा भका के ने खोसी, फिर मैंने नीचे तार दिया कि यो इसका मार देगा, कुछ भी हाथ में आ जाओ बालका के सीधा मार दे। फिर यो लाया बैट ठा के ने नीचे तै। सौर्य ने एक बार इसने फेंकी बॉल और सौर्य ने बैटिंग करी। फिर एक बार सौर्य ने बैटिंग करी, एक बार इसने बॉल फेंकी। फिर इसकी बारी आ गई थी, फिर यो पूरा खुश हो रहा था। एक बार मारा है बॉल के, फिर सौर्य तै दे दे है। इसने बॉल फेंकना बहुत पसंद है। घुमा घुमा के ने जुकर बड्डे मारा करे ना दे, घुमा घुमा के ने नुए घुमा घुमा के ने मारा बॉल ने। अर सौर्या बोला कि मैं ना जानबूझ के नहीं मारता। एक बॉल तो इन्हें फेंक दी थी। जैसे मैं नीचे, कोमल दीदी बना लग रही थी चटनी, आँख में मिर्च चली गई थी, आराम तै बैठी थी। शाम का टाइम हो गया था, इसके पापा आ गए थे, फिर इन्हें मूंगफली खानी शुरू कर दी। इसके पापा छील छील के देन लग रहे थे और यो खान लग रहा था। आते ड्यूटी पे तै इसने अपना काम दे दिया था।